राम राम सा। तो आज आपने मैं बहुत ही बढ़िया कहानी सुनाऊं। तो म्हारी कहानी बड़े प्रेम हूँ सुनता रहिज्यो और पूरी कहानी सुनता रहिज्यो, तो आपने ठा पड़ी भाई आज आली कहानी केड़ी है और के उदाहरण माथे है। तो आज आली कहानी है जेठ मास की पूनू आवे, पूनू माथे कहानी है। तो कोई बायों बहनों सत्यनारायण भगवान को व्रत करती हुए तो जेठ मास की पूनू को अवश्य व्रत करो और सत्यनारायण भगवान की कथा सुनो, विष्णु जी की कथा सुनो और इकावणो खोलो, जिने विष्णु जी ने भोग लगा और पछे इकावणो जरूरी खोलनो है। और अगर कोई बायों बहनों भाई पूनू नहीं झेलुड़ी है तो जेठ मास की पूनू मोटी पूनू होया करे, बड़ी पूनू होया करे, जेठ की हुई, बैसाख री हुई, मतलब आषाढ़ की गुरु पूनम हुई, ए तीन चार पूनम बड़ी होया करे, धर्मी पूनम होया करे, तो आ पूनम का आप जोड़े हूँ पूनू को सत्यनारायण भगवान को व्रत झेल सको। और सत्यनारायण भगवान को व्रत करे नी तो बी घर के मो नव निंदिया हो जिया करे, मतलब दूधों री तलाई हो जिया करे। सत्यनारायण भगवान को व्रत अवश्य करनो चाहिए है कि महीने में एक पूनू इकावणो राखणो अपने। और पछे कि नहीं, मीठो मुंडो करो, उजावणो करो, धूमधाम धड़ाके हूँ। सत्यनारायण भगवान को तन मन धन हूँ करे तो बोंगे घर में लक्ष्मी का ठाट ही ठाट रेवे। पूनू माथे कहानी शुरू करूं। हमें म्हारी कहानी पूरी एंड तक सुनियो, जो आपने पूनू रो कई उदाहरण है, कण पूनू करी है और कई फल मिलियो है, तो पूरी कहानी सुनो तो आपने ठा पड़ेला, आधो अधूरो ज्ञान काम रो ही। तो कई यो एक शहर के मो, एक नगर के मो चार भाई हा। तो चार भाई हा जना तीन भाई तो हा थोड़ा होशियार और छोटकियो भाई हो जको थोड़ो भोळो हो। भोळे जीव को हो छोटड़ो भाई और मोटोड़ा तीन हा तो बड़ा होशियार हा। तो तीनों ने होशियारों ने तो परणा दिया और भोळो हो जके ने कणी टाबर दियो कोनी। भाईसेणो कह्यो तो भोळो है, टाबर कीकर हो भीर, यूं कर चौथुड़ो कंवारो ही रह गयो। तो चौथुड़ो कंवारो रह गयो तो पहला की टाइम में के थोड़ी खुराक ज्यादा होती, भोजन है नी हलो जीमता। तो वो चौथोड़ो भाई एक टंक रो 2.5 हेर आटो होतो, 2.5 किला, हमें 2.5 किला कह, पहला 2.5 हेर कह होता, मतलब 2.5 हेर आटो होतो, जिना एक टंक निकलतो, एक टंक निकलतो जिना भाई कमावता घणा ही चारों ही हा, और खेत में धान भी घणो ही होतो हो, पण फाफरिया करे नी, जिना थोड़ो जेठ बैसाख महीने में गर्मी लागे नी, भुरजायों तीनों ही नटगी। के भाई, आपों तो फाफरिया नी हुए, ए देवर जी तो नी धापे, आपो 2.5 हेर आटो हेको, जिना मतलब तीन थे र तीन म्हे देरोणी जेठोणी छह जणा धापो, और एक 2.5 हेर आटो पकावो, जिना म्हारा ए देवर जी एक ही धापे। आंगी तो खुराक बड़ी है और आऊं म्हाऊं तो फाफरिया नी हुए। मोटोड़ी आई थकी, कई दिन बीहूं छोटोड़ी आई जिना कोड कोड बण करिया, बा ई थकी, बीहूं छोटोड़ी आई कई दिन 2.5 हेर आटो बण हेक हेक जिमायो, आखिर में बा ई थकी। तीनों ही भुरजायों थकी, हाथ जोड़ लिया के हे भला म्हारा भगवान, आ पति देव ने कह्यो पतिव्रता नारी हों म्हे घणी, पण ए देवर जी म्हूं आटे हूं नी भरीजे। मतलब ए तो 2.5 हेर आटो खे, नहीं कोई व्रत करे, नहीं कोई बात करे, नहीं कोई बतोलियो करे, ए तो अनरा ही इली है बस। बे के कितो ये तो म्हारो भाई है, भाई के ये मुंडो भरीजे है। मतलब थोने म्हे कमावां चार हों और थोने हेकते ही तोण आवे। तो के नहीं सा। ई गर्मी में 2.5 किला आपों रो छह जणों रो, 2.5 किला देवर जी को, 5 किला आटो हेको, जिना आमरे टंक रो पार हुए। और अगर ए देवर जी नी जीमता हुए, तो आपों रे छह जणों रे 2.5 हेर आटो घणो ही हुए। तो हमें के करो, इन कुण काढो के? तो के नहीं सा। लुगायों नटी तो तीनों ही है नटी, या तो थारे भाई रही, या म्हे तीनों लुगायों रहो, एको कर लियो। भाईड़ो जाण्यो रे, इयो तो बाजो बिगड़ जी ही, लुगावड़ियो जाती रही, निठे कर मिली है और भले कुण परणाई। तो इयो कर आपो भाई ने ही पोटावो। धीरे धीरे बीने भाई ने हमजायो के हुणे भाई, लुगायों तंग आयगी रे, तो के थे आटो घणो खोर, क्यों तो थोड़ी खुराक कम करो। बो के हाँ, हाँ, म्हारे तो 2.5 हेर आटो हुवे ज नहीं, पेट के मों आधार हुवे। थे कहो तो ढाई को तीन कर दूं, पण कम तो नी करूं के। बो के हम इने हमजावां तो कीकर हमजावां, भोळो रह गयो, कूटो थापा थड़ियो करो तो भाई हंसी, कही देखो सा, लुगाइयों के कहणे आपके छोटे भाई ने कूट दियो, तो हमें कीकर करो? होळे होळे पोटा ने कहियो के हुणे क्यों, आपां रे नगरी के मों राजा साहब है, जको बे कांई करे, मतलब भूखे ने भोजन, प्यासे ने पाणी, जेठ बैसाख को महीनो है और लंगर लागोड़ी रह्या करे, बे भोजन कराया करे और थने तिणका भी देई और 2.5 किला आटो भी दे देई, भोजन कराई और थू भाई रे बठे जा परो के राजा जी के लंगर के मों बठे धर्मादो खोलूड़ो है, 24 घंटा भोजन करावता ही रे। वा भाई राम कहतो भाई ठीक है, थारे भाई हाँ ही बाजो बिगाड़ हूँ, ए भुरजायो ना ही, मैं कंवारो रह्यो तो म्हारे किस्मत हूँ रह्यो हूँ, और थारे भाई हाँ ही क्यों डिस्टर्ब करूँ? बो आपके छोटूड़ो भाई हो जको राजा साहब के भी लंगर के मों जाती रो, मतलब बित भूखे ने भोजन, प्यासे ने पाणी, मतलब आयो गियो दिन हैंग भोजन प्रसादी बा चलती रे, बिन्ने पहिए निशुल्क। वा यूं कर भाईराम आपके जचा रोटा जीमतो करतो, बी तो राजा साहब के कमी ही कोनी। राजा साहब करता पूनम को व्रत, सत्यनारायण भगवान को व्रत करता और सब दुनिया ने भोजन प्रसादी करावता। तो सत्यनारायण भगवान को व्रत करे तो बंगे घर में अन्न को घाटो कदे ही नी रेवे सा। लक्ष्मी और अन्न धन तो भंडार भरुड़ा ही रेवे। वा यूं कर परार भाईराम के करियो के एक नियम हो, राजा साहब के करता, पूनम के दिन सब जणा इकावणो राखता दिन भर और शाम रा इकावणो खोलता। तो शाम रा इकावणो खोलता दिन बो भाईराम के पूनू दूजोड़े दिन गयो ने एक महीनो तो बीने फूटरो जिमायो करियो। एक महीने पूनू आई तो बे सब स्टाफ वाला बोलिया के भाईड़ा तेरो नाम के है रे, म्हे तने भाई भाई के बतलावां, तेरो नाम तो बता। तो भाई मेरो नाम तो हमें के बताऊं, मैं तो 2.5 सेर आटो खाया करूं और मेरो नाम है ढाइयो के। मतलब इन आटे के नाम माथे पुकारता के ढाइया उनाई, ढाइया उनाई, ढाइया उनाई, ढाइयो नाम पड़ा दियो। तो के ढाइयो नाम है के अच्छा यूं क्या? तो के ठीक है। हमें पूनू आई भी ढाइये ने सब जणा लंगर आलो कह्यो, हुणे रे ढाइया कह्यो, आज पूनू को दिन है और राजा साहब सब जणा ने साधु संत और राजा साहब आप खुद के पूनू को व्रत है, इकावणो है, सत्यनारायण भगवान की कथा चली, होम होई, यज्ञ होई और थने भी व्रत राखणो पड़ी। बो के हाँ, हाँ, व्रत कारणे न भूखो रहण कारणे मैं मेरा भाई परिवार छोड़ियो है। आपां तो आज राखो न कोई काल राखो। मने तो 2.5 सेर आटो चाहिजे तो 2.5 सेर आटो ही चाहिजे। आपां तो इकावणो आज रे न कोई काल रे। हमें रात का जीमुड़ा पाछी सो में आतण कन्ना हुवे, तारों छाई रात। मैं तो भूख मरूं भाई रे, म्हारे तो डावा दुड़े। आपां इकावणो नी रे। कुण के? बो भोळियो भाई केवे। तो बो कह्यो भाई नी इकावणो रे, तो अठे तो दिन भर तो भोजन प्रसादी होवेला नी, होम यज्ञ, सत्यनारायण भगवान की कथा, मतलब साधु संत महात्मा आही, राजा साहब खुद आही, ए तो भाई सत्यनारायण भगवान का व्रत है और कोई भोजन करेला नी। तो यूं करो, तने आमने 2.5 सेर आटो दे दो, तू आमने यूं कर, आमने टेंट के लारे जा, बुने हेक परो और आटो जीमणो हरू कर दे, रोटी पकान। तो के चलो ठीक है। 2.5 सेर आटो लेन गया, मन के पूरो 2.5 सेर हलो दे हूँ, धापूंला कोनी। तो के वा ठीक है। बो आपके लंगर आलो 2.5 सेर आटो तोल परो ने एक लप एक आटो थोड़ो बत्तो नोक दियो। बत्तो नोक दियो तो बो आपके टेंट के लारे जा, थोड़ो अळगो जा परो, बढ़िया आपके रोटा पक्का और घीर गुड़ तो बो घणो ही दियो, चूरमो कर जीमण ढूका। जित्ते ने भगवान के परीक्षा लिया करे। भगवान हमेशा आपां रे जिंदगी में एक बार मिलण ने आवे, पण आपां पहचाणो नी हो के रूप में आवे, के मतलब वर्दी में आवे, पण आपां पहचान नी पावो। साधु, संत, महात्मा, मतलब के रूप में आ जाए, पण आपां पहचाणो नी हो, क्योंकि आपां दुनिया ई ढाळे ही हो। वा यूं कर परो अन भगवान बो ज्यों ही रोटा कर्यो, हेर के भाई ढाइये की देखो देखणियो, जिमा सके या नी जिमा सके, आपां जो देणी। बो ज्यों ही रोटा करने बैठो और बण जान के, अरे ढाइया, के हाँ, के मैं ही लंगर में आयो हूँ और एक बाबो हूँ और थोड़ दई मने भाईड़ा भूख ज्यादा लागे, मने रोटी जिमाई जना होई। बो के भाई 2.5 सेर आटो तो म्हारो खुद रो है, लारे बची तो थने फापरिया जिमा देऊं, नी ना भाई री अठे तो कठे ही कोनी। क्योंकि बो अन्न रो ईल ही हो ढाइयो। वा यूं कर पर और बण आप 2.5 सेर आटो जीम्यो और एक लपाटो बत्तो हो नोक्यो, जण बिंगी एक रोटी बत्ती होगी। वा बे तो साक-साक भगवान हा, आया और ढाइयो ही जीम गयो और बो भगवान ने जिमा दिया। चलो बात बूझगी, पाछी दूजोड़े दिन आपके बड़बा एकम आळे दिन लंगर चालू होगी। आवड़ों ने भोजन, प्रसादी, जळ, व्यवस्था। जेठ बैसाख के महीने अन्न जैड़ा पुण्य और जळ जैड़ो धर्म कठे ही नी होया करे। तो यूं कर पर अर बे आपके भोजन प्रसादी चालू करी। फेर बातों तो दिन बेगा ही निकले और पूनू तो भळे आयगी। पूनू भळे आई बे हाथले स्टाफ आळा के हुणे ढाइया, के आज पूनू है, व्रत राखणो, म्हे तो सब जणा व्रत राखों। और राजा साहब आई, सब संतों के पूनू रो व्रत है सत्यनारायण भगवान को, और तने भी राखणो। बो के हाँ, हाँ, आपां नी रे भाई रे, आपां तो 2.5 सेर आटो दे दो। तो के वा ठीक है, चलो भाई, नी रे माडे राखे कुण। वा यूं कर परो बण के भळे हुणो, बठे तो मैं रोटी बणाऊं जणा ई थारे लंगर में एक आधो साधु संत आ जी, मने ठा ई को पड़े केड़े रूप को ई आवे, आटो ज्यादा दो, म्हारे तो बो बंट पड़ा लेगे। तो के ना रे, थारे कन कुण आवे? अरे के थाने ठा कोनी, म्हारे तो आवे, के पहल के एक आन गयो। तो वा बो 2.5 सेर आटो तोल पर और देर दो लपाटो बत्तो दे दियो। बत्तो दियो, ज्यों ही ढाइयो जा परो और थोड़ो पहल के अळगो जा परो और रोटा हेकण ढूको, जिते भगवान और सीता जी जोड़े हूं आ गया। बी ढाइये परीक्षा लेवण वास्ते। बो ढाइयो झांक्यो के ए आ गया। हमें हे भगवान, मैं खाऊं आने खणाऊं। बे जार के ढाइया, के म्हे भी भूखा हों। पहल के तो के एक आयो और हमके हाथ लेर भळे आयो है के। तो भी के भाई रोटी बची तो ढाइये के जिमा देऊं, अगर नहीं बची तो वा थे बैठा रहे। तो के नहीं बचे जण जिमा दे, थूं थारो पेट भर ले। वा ढाइये 2.5 किला आटो हेक परो और फूटरो भोजन करियो और दो रोटी बच गई तो एक सीता जी ने दे दी, एक भगवान ने दे दी। बे तो दोनों ही आपके राम और सीता जी दोनों ही जीम गया। जीम गया तो बे भगवान तो परीक्षा लेवण ने आवे बी ढाइये की, मतलब वो केड़ो पक्को है, कितो है, भोजन करा सके या नहीं करा सके, पण बींगे मन में पाप नहीं हो। व्रत राखो या मत राखो, मन में पाप कदे खोट मती राखो। कोरो खाली भूखो रहवणे हूं कीं नी हुवे। मन में तो पेट में मोटा मोटा भाठा पड़िया रे और आपों इकावणो राखो नी तो बो कोई काम नी आवे। वा यूं करन बो तो आपके सुबह भळे लंगर में गयो परो। और रोटा करे जीमेर जिते वा तो भळे बातों हूं तो पूनू बेगी आई। एक महीने और पूनू आयगी। पूनू आयगी, बे लंगर आळा कह रे ढाइया के हाँ, आज पूनू रो व्रत है। बो के हाँ, आपां तो एक बार ही कह दियो, आपां तो 2.5 सेर आटो चाहिए तो 2.5 सेर आटो ही दो। आपां इकावणा इकावणा रेवता तो घर थोड़ी छोड़ता। वा यूं कर परो बे आपके बात करता कोनी, 2.5 सेर आटो तोल और बी ढाइये ने दे दियो और ढाइयो ले परो बी हूं 10 पॉइंटा अळगो जान भळे रोटा हेकण ढूक्यो। तो भगवान तो वे अंतर्यामी हा, बांने तो ठा पड़े हो, 10 पॉइंटा कोन 10 कोस आगो जे नी तो भगवान तो लारे आ जी। ढाइयो रोटा हेकण ने बैठो, जिते ने आपके भगवान ने सीता जी, लक्ष्मण, मतलब महादेव जी, बे सत्यनारायण भगवान, चार पांच एक मोडिया भेळा हो परा, हेंग आपके बे तो मुंड मुंडा आ गया। हमें ढाइयो कहवे रे के भाई, पहल के एक आयो, दुबारे दो आयो, आज तीन चार एक आ गया। हमें ओने के जिमाऊं? हाची करी के बो 2.5 किला आटो तो ढाइये हेक दियो और बोने कह्यो के भाई जिमावो, तो के भाई आटो बची तो जिमा देऊं। वा जिते बो आटो थोड़ो घणो बचियो, बीने रोटा कर दिया, जिमा दिया। वा बेरी बातों पाछो आपके लंगर में गयो परो, रोटा बणावे, जीमे। पांचवी पूनू आई, तो के ले ढाइया, इकावणो? के हाँ, आपां इकावणो नी रे, आपां तो एक ही बात है, 2.5 किला आटो दे दो और आपां तो रोटा हेकों और जीमों। वा बीने, बो के आटो मने ज्यादा दो, बठे तो घणा आवे के। तो के नहीं रे ढाइया, तेरे कने कुण आवे? के मेरे कने कुण के आवे, बठे तो घणा ही आवे, के ठा कुण ही आवे, मैं तो रोटी हेकूं और रोटी की सुगन हूं, घणा ही घणा ही आवे। पहली पूनम में एक आयो, दुबारी में दो आयो, तिबारी में तीन आयो और चौथी ने आज पांचवी में तो के ठा कितो ही आई। तो के घणा आवे? का बे लंगर आळा कहे, ओ तो झूठो बोले। के झूठो कांई बोले, के आवे। तो के ले, ओ 5 किला आटो ले जा, 5 किला आटो ले जा और तू जा परो बठे भोजन कर और बाटा बणा, रोटा बणावे और कुण मेहमान आवे, थू मने हेलो कर दे, मैं भी देखूं तो खरी, तेरे कने एड़ा कुण जीमण आवे मड़ी, मैं तो अठे हैंग साधु संतों री सेवा करूं और सत्यनारायण भगवान को व्रत करूं, यज्ञ चले, अर तू कहे मेरे कने लारे तंबू के लारे जीमण ने आजिए। तो के आज आए जण मैं थोने बता देऊं, हेलो कर देऊं, थे सब जणा आ और मेरे देख ले के। तो के वा ठीक है। ढाइये ने 5 किला आटो दियो और ढाइये के आज अब अळगा ही को जानी, अळगा गियो मतलब के मैं तो 10 पौंडा अळगो जूं तो लारे आजिए, 5 पौंडा जूं तो लारे आजिए, आपां हमने टेंट के लारे खाणो बणाओ। ढाइये जा परो बढ़िया रोटा पकावण ढूका, जिते सत्यनारायण भगवान जी, लक्ष्मी जी, बे सीता जी, राम, महादेव, गणेश जी, से परिवार आ गयो। ढाइयो के ओ लो, ओ डेरो तो आ गयो। हमें ओने जिमाऊं, मैं जीमूं, पण पोळियो घड़े कुण? आटो तो के ठा आज लंगर में ज्यादा दे दियो, 2.5 किलो की जगह 5 किला दे दियो, पण हमें पोळियो पोवे कुण? आज ये तो घणा आ गया है के मैटर के। ढाइयो विचार में पड़ गयो। हमें इतो जणों ने रोटी कर, मैं भी जीमूं 2.5 किला और 2.5 किला हेकूं जणे ओ परिवार धापी। ढाइयो तो आप गयो। अब सोच में पड़ गयो। जितने बे सत्यनारायण भगवान, लक्ष्मी जी, राम न हैंग आया न पूछ्यो, रे भाई, आज यूं कीकर उमणो दुमणो बैठो? तो के महाराज, मैं तो रोटी करने एकलो आऊं टेंट के लारे, तंबू के लारे, और थे ओ डेरो लेर आज्यो। हमें रोटी थोने जिमाऊं, मैं जीमूं? तो लक्ष्मी जी और सीता जी बोलिया के ढाइया, के हाँ, मैं बणावां और थू जीम ले। तो के हाँ, आ बात सही है, हमकी तो मने पसंद आई, थे हेको और मैं जीमूं और आटो म्हारो है ही। जिते वा सीता जी, लक्ष्मी जी बे आपके बैठा बढ़िया रोटियों बणावे और ढाइये होळे बे लंगर के मों आदमी हा के तेरे कन कुण को बोने होळे कोई संदेशो भेजियो के हमें आवरा देख लो के अठे तो पूरी जौन की जौन आवड़ी बैठी है के। वा बे लंगर आळा, मतलब लंगर आळा राजा साहब और बे बठे साधु संत और सेवा करण आळा और सत्यनारायण भगवान पाठ पुरड़ो छोड़ अर ढाइये के बिंगे लारे तंबू के लारे जार देखियो तो सत्यनारायण भगवान जी, लक्ष्मी जी, सीता जी, राम, गणेश जी, महादेव जी, बे हा जका हैंग ई बे ढाइये कने बैठा। राजा साहब कह्यो, रे ढाइया, तैं तो गजब कर दिया। मैं इता होम करूं, यज्ञ करूं, सत्यनारायण भगवान को व्रत राखूं, तो भी मने भगवान दर्शन नी दिया है। और तू भी 2.5 किला आटो जीमे, आई पूनूंगो, इकावणो नी राखे। मैं तो पेट में भूखा रहूं, तो भी भगवान दर्शन नी दिया। और तेरे तो लक्ष्मी जी ने सीता जी रोटियां बणावे, चूरमो चूरे, तू तो बैठो आराम जीमे। बो के भाई देख लो, मूं थोने कोनी रे, मेरे तो रोजीना बदे आवे, पहली में दो, एक, दो, तीन, चार, पांच, आज तो जौन की जौन आ गई के। तो के भाई तू तो भाग्यशाली है और 2.5 हेर आटो जीमे तो भी थने भगवान दर्शन दिया है के। जिना बो सब जणो राजा साहब आ और भगवान का दर्शन करिया और ढाइये भी बना दर्शन करिया भगवान का। तो हाचे मनूं राचे भगवान दर्शन दे, पण आटो खे तो ही दे और भूखा रहे तो ही दे, पण बो मन हाचो होणो चाहिए, पेट के मों पाप नी होणो चाहिए। तो सत्यनारायण भगवान को व्रत करो और पूनूं को इकावणो करो और लक्ष्मी जी की पूजा करो, तो अन्न धन ऊं भंडार भरिये रेवेला। आ ही जेठ मास की पूनूं की बात कथा आप सुणो और धके भी सुणावो। और आपने कैड़ीक लागी, लाइक करजो, शेयर करजो, कमेंट कर जरूर बताजो। राम राम सा।